सरदारी निज़ाम जी अगरि सर ॻाल्हि कयां इन पासे मां अचां त तव्हां पाण सरदार आहियो। हूअं अगरि सच मूंखां पुछो त मूंखे मतिलबु तव्हां ॾिसण में नथा लॻो त सरदार जो सरदार जेको चवंदा आहिनि न परे खां पधिरो, उहो रोब, उहो दबदबो, उहो गेटअप, त इन जे पोयां एॾी न्याज़ निबड़त, एॾो डाउन टू अर्थ आहियो तव्हां। मां जंहिंखे ॾिसां थी, तव्हां जंहिंसां मिलो था, पंहिंजो टीम जो मेंबर हुजे या आम आवाम हुजे, एतिरो झुकाव, इन जे पोयां छा राज़ आहे? बहरहाल हाणे माण्हू मतिलबु मां सम्झां थो त तव्हांजी जेका बि पंहिंजो इंसान जो जेको कनेक्शन आहे पंहिंजो, उहो जेको आहे रूट ऐं कनेक्शन इहो ई माण्हू आहे, आवाम आहे। सरदार हुजे या को ॿियो हुजे, आम माण्हू हुजे। अॼु मां सम्झां थो सरदार बि मतिलबु उहो ई आहे जेको आम माण्हू सां उन जे दुख सुख में उन जे पंहिंजो उन में हले थो। ऐं शयूं जेको आहिनि से असांखे त इहा ई तरबियत मिली आहे घर में, त बराबरी वारी। बाबा बि सदाईं जेका बि ॻाल्हि आहे त हिते इलाइक़े में पाड़े में पंहिंजी बिरादरी में त इहा ई ॻाल्हि कंदा हुआ त बाबा भाए रहियो। पर कुझु शयूं आहिनि त उन में माण्हू जेको आहे सो हिकिड़ो, मां नथो चवां त न हूंदो, पर मेजॉरिटी न आहे। सभु जेको आहे सो इलाही तव्हांजा जेको आहिनि, जेके बि पंहिंजा ट्राइब सिंध में या जेके बि बिरादरियूं आहिनि, उन्हनि में जेका इलाही चङा माण्हू आहिनि, पर हिकिड़ी परसेप्शन जेका आहे सो उहा हिकिड़ी आहे त बाबा जेको बि चङो आहे, सरदार आहे या जेको आहे सो नोटेबल आहे, उहो ज़ुल्म कंदो आहे, हे कंदो आहे। पर ईअं मां नथो सम्झां त ईअं आहे, कंहिंजे ते हूंदो बि, पर जेका मेजॉरिटी आहे मां सम्झां थो हाणे जेको दौरु आहे, सोशल मीडिया आहे, ॿिया मामला आहिनि, त उन में मां नथो सम्झां त को हरूभरू अहिड़ी ॻाल्हि आहे। पर हिकिड़ी परसेप्शन आहे, तव्हां वारी ॻाल्हि त बिल्कुलु इहो आहे। पर माण्हू इंसान जो अंदरि कोर आहे। मतिलबु मां त इहो चवंदो आहियां त तव्हां जेका ज़िंदगी असांजी लाइफ आहे उहा इलाही थोरी आहे।